अरे कान खोल के सुन टुन टुनवा रिश्ता में लगबे सार रे, और समर गौतम के जीजा बना ले बना दे बहु स्टार रे। ना ना ऐसा गलत काम ना करना जी। नमस्ते प्रणाम सबके, नमस्कार प्रणाम। तो टुन टुन यादव भोरे से खूबे लिंक भेजला है कि तोहनी पर गाना गा देलू, गाना गा दिल थू तो तोरा पता रहे के चाहिए। कोरियोग्राफर, राइटर, डायरेक्टर सब हमनी है, सिंगर सब हमनी ही हो। हाँ खैर कला तोहनी के ना देखावल चाहिए, काहे कि हमनी के इंडस्ट्री में जाके प्रोफेशन में जाहिला ना है, ना है बात इतने है। खैर पहली गनवा के सुन ला, हम सुन ले है ना। तो देखा अब का है ना कि कलाकार लोग कलाकार रहता थी, और जिस प्रकार से आज 10 दिन से 7 दिन से जातीय मतभेद करवा के राजपूत यादव पंडित जी आपस में भिड़ावल लड़ावल चाहिए था, ओकरा से निम्न स्तर के लोग के कुछ मिले वाला ना हवा। यानी अपन रोटी सकता तू। देखा अगर टुनटुनवा कोई गाना गावे थे अपन मसूरिया के पक्ष में या फिर पवन सिंह के पक्ष में कोई भी गाना गावे थे, ओकरा से ना तो तोहरा फायदा हो जाये हवा और ना तो हमारा फायदा। केकरा होता है व्यू कौन कमाता है टुनटुनवा, और तोहनी ने मूर्ख ओकरा दे थी समर्थन करा हो। अब पहला बार इतना बढ़िया गाना सुनेली हो कि हमनी दोनों का जीजा बना ले, बना दे वो स्टार, बना देबो। बात स्टार के कारण है बिहार में कोई पहचान के मोहताज नहीं तो मगहिया की दोनों भाई। अब देखा तो, बात इतना हवा कि हमनी के कल आबित हवा एगो गाना, अब वो काहेला पोस्टर हो तो शाम के लॉन्च, तो काहेला काहे कि टुनटुनवा जो है ना हमनी पर गा दिल की सर बने मगहिया जवान सब के रेल के रखा है, तू मगहिया जवान के बोल में माफ करो गावे दो। क्या है कि देखो वो जान रहा है कि जीजा जी आज उस पौदान पे हैं कि जीजा जी के नाम भी ले लेंगे ना तो आगे बढ़ेंगे, पैर पकड़ के हम ये पकड़ लेना। अब चल जावा। तो खैर हमने सोचली कि बउआ तुहू गा दे। हाँ। बढ़िया से जीजा एक दिन सोचलिया कि कह तो दे, कहबो प्रमोशन भी कर देबो एकदम। बापा से भी गवा, मसूरिया बाप जो है ना जगह हाँ। समर्थन करा ओकरो से गवाओ, ओकरो से वो गवा देना भाई। बाकी बता रहा हमारे नाजायज साला के कि हालांकि सही साला कोई और नाजायजे साला ही है। हाँ। बता दहा कि कल गाना एकरो पर भोरे भोरे आ जाता है, वही बड़ा बेहतरीन गाना, बहुत बड़ा बेहतरीन कि मगहिया जवान के बना ले जीजा बना दे तो स्टार। हाँ, एकदम मजा आ जाता। बाकी ब्रांड एम्बेसडर ही बड़ा अपन जाति के मान सम्मान रखा है। कहतो गाना में कि अहिर जोरे चले मकई के खेत में यादव जोरे चले राहड़ में। हाँ। बड़ी मजा दे है। तो ये सब मान सम्मान बढ़ावा है जी। बाकी जब पढ़ल लिखल लोग हमारा साथ जुड़ल है पता हुआ कि कौन से चीज से मान और सम्मान बढ़ा है और घटा है। बाकी देखा कोई फर्क ना पड़ाई। एक बात बतावा जी, संसार के या कोई सोशल मीडिया के कौन ऐसा चैनल है कि 5 गाड़ी डेली ना सुने? हाँ माना ही को अगेंस्ट में हम 5000 सुने। हाँ सुना ही और दे भी ही है कि ना अपन मंतव्य। लेकिन एक और चीज बताई हुआ, चौसड़ी वाला टुनटुनवा भागल है आरा से, कारण का है जानते हैं? स्टूडियो तोड़ दिया है कर लोग डांटा लेके। एक बारी मराया पिटाया भी है और हाँ। मगहिया जवान के रेत में धरा गया, रिला जगह पता है हो जाओगे रे, पार नहीं हो सकता है, नहीं वाला है, क्योंकि हर लोग अपना क्षेत्र का राजा होता है, समझा कि नहीं? खैर बाबू बेटा साला हमार जवाब तोर मिल गेलो है, आगे के हमार बोल हलो गाना के बोल ये रहता हो। बाकी देखा समर्थन करा, बड़ी लोग टैग भी करल थी तो हम कहबी कि देख भाई बीबी लोग के एक रहा है और साला भी 2 गो 3 गो रहा है, हम 1000 गो साला ना बनाबो। टैग कर करके साला बनना तो हनियो मत चाह, समर्थन कर अपन ऐसी रिश्तेदारी में साला लग जेबी एकदम, भाई के समर्थन कर नहीं हाँ। तो साला तो हनियो लिख जेबी है ना। तो खैर देखा और समर्थन कर, कल इंतजार कर। बाकी टून एगो चीज सुन ले कि गाना गा के कोई स्टार ना बन जाबे, अगर पैरे पकड़े ला हूँ तो पैर मत पकड़ बेटा, पकड़ा तो पकड़ लेना, इहे पकड़ ले है ना वाला। बाकी बना दे भी तोरा रे, हम स्टार बनाएंगे हम, तुम टेंशन नहीं लो, मत लो बाबू। देखिए आपका साला है ये इसकी माँ का है ना, समझे? तो ना जायजे है का करिएगा, हिसाब है ना जायजे, मौजे मस्ती सब अकेले देने हैं, क्योंकि इतना गंदा कर कौन सकता है। बिल्कुल भोजपुरी के नाम और सम्मान कैसे बढ़ावी थी सब कलाकार तो नहीं देखा और विचार करा। बाकी हमने भाई ही न जी बात के जरिए बात से और गाना के जरिए गाना से भी जवाब नहीं दे भाई। बिल्कुल बाकी बनल रहा और वीडियो खूब शेयर करा कि मगहिया जमाना आग लो अपन फॉर्म में हर तरीके से जवाब देता हूँ। है ना, टीट फॉर टैट। देखा भैया हमनी हर तरीके से जवाब देवला जाना ही, जैसे कि अभी देखी था हूँ आज से 5-6 दिन पहले एगो अश्लीलता पर एकदम पूरा गानवे में हाथ जोड़ के हमने वो गाना लली है कि अश्लीलता पर जहिया मिलियंस देख लेते, मिलियंस सिर्फ कलाकारे के ना चला है, एकदम हमनियों के चला है, मिलियंस हो गलो हमनी के बात के देवता। एक बार पोस्टर हमने नाम बोल ली लेकिन ना मिलियन चल गलो ना डाल ली, क्योंकि हमनी के समझावे हलो हमनी के बात के देवता वाला बात। हाँ। अब अगर तू कहानी रचबही कि तोरा गाड़ी सुने लहाव मार खाए लहाव तो हु करेला हमनी तैयार तरीके से हमनी परिपूर्ण ही है, समझ नहीं कि ना। बाकी देखा विचार करा और भाई लोग जेकर जात बिरादरी से देखा कि तोर कितना ही मान और सम्मान बढ़ावित हवा। बाकी विदा लेवल चाह भाई, नमस्कार, प्रणाम, जय मगध, जय बिहार।